Bismillahirrahmanirrahim. Assalamu alaikum students. In today's lecture we will talk about the words which take appropriate prepositions. कुछ लफ्ज़ अहिड़ा हूंदा आहिनि जेकी जिन सां ख़ासि हिकु मख़सूस preposition इस्तेमालु थींदी आहे ऐं उन्हनि सां उहा ई preposition as it यादि करणी हूंदी आहे त हिननि लफ़्ज़नि सां हीअ preposition यूज़ थींदी. सो अॼु असां हिन लेक्चर में कुझु अहिड़ा वर्ड्स डिस्कस कंदासीं जेके नाउन्स आहिनि ऐं उहे नाउन्स सिर्फ़ु प्रेपोजिशन फॉर ई खणंदा आहिनि. फॉर खां अलावा उन्हनि सां ॿी का बि प्रेपोजिशन यूज़ न थींदी. हाणे उहे वर्ड्स कहिड़ा आहिनि जिन सां प्रेपोजिशन फॉर यूज़ थींदी, अचो त डिस्कस कयूं. नंबर 1, अफेक्शन. अफेक्शन जो मतिलबु हूंदो आहे चाह, लाइकिंग, लव, ऐं अफेक्शन सां हमेशह फॉर यूज़ थींदी. फॉर एग्ज़ाम्पल, शी हैज़ great affection for books. Affection for. Ambition. Ambition जो मतलब है desire या motivation. हिन जी असां जेकॾहिं चऊं त we should have ambition for learning, motivation for learning. We should have desire for learning. Desire जो मतलब हूंदो आहे शौक़, चाह. Anxiety. Anxiety means nervousness. माना परेशानी, बेचैनी. अपॉलॉजी. अपॉलॉजी मीन्स रिग्रेट, एक्सक्यूज़, पछताव या माफ़ी वठणु. त अपॉलॉजी सां बि प्रेपोजिशन फॉर लॻंदी. ही हैज़ अपॉलॉजी फॉर हिज मिस्टेक्स. एपिटाइट. एपिटाइट मीन्स डिज़ायर फॉर फूड. खाधे जी तलब जेका हूंदी आहे न, हंगर, बुख या खाधे जी घुर. एपिटाइट सां प्रेपोजिशन फॉर इस्तेमालु थींदी. इन खां पोइ नेक्स्ट आहे एप्टीट्यूड. एप्टीट्यूड मीन्स एबिलिटी, सलाहियत, स्किल. एप्टीट्यूड सां प्रेपोजिशन फॉर इस्तेमालु थींदी. एप्टीट्यूड फॉर. ही हैज़ नो एप्टीट्यूड फॉर मैथमेटिक्स और शी हैज़ एप्टीट्यूड फॉर बायोलॉजी. त एप्टीट्यूड जी माना थींदी उन जी उहा सलाहियत उन में आहे, स्किल उन में उहा आहे जेको मैथ खे सम्झी सघे. ब्लेम फॉर. ब्लेम मतिलबु इल्ज़ाम, कंहिं ते उहा रिस्पॉन्सिबिलिटी उहा हणणु त उहो तुंहिंजो ॾोह आहे, तुंहिंजी ज़िमेवारी आहे. ब्लेम ते फॉर थींदो. कैंडिडेट फॉर. एप्लीकेंट या एस्पायरेंट जेको हूंदो आहे, कंहिं जॉब या कंहिं पोस्ट जो कैंडिडेट हूंदो आहे, उन ते प्रेपोजिशन फॉर हणंदासीं. मिसाल, ही इज़ द मोस्ट एप्रोप्रिएट कैंडिडेट फॉर दिस जॉब. त कैंडिडेट सां फॉर प्रेपोजिशन इस्तेमालु थींदी. कैपेसिटी मतिलबु कैपेबिलिटी, सलाहियत. कैपेसिटी फॉर. ऐं कैपेसिटी जी माना गुंजाइश बि हूंदी आहे, त कैपेसिटी सां प्रेपोजिशन फॉर ई इस्तेमालु थींदी. कंपेशन, सिंपैथी, कंहिं माण्हूअ जे लाइ हमदर्दी, त कंपेशन जे लाइ फॉर. उनखां पोइ नेक्स्ट आहे कंटेम्प्ट मीन्स डिसरिस्पेक्ट, बेइज़ती या उनजो जेको आहे सो अदब न करणु, डिसलाइक करणु. उनखे चवंदा आहियूं असां कंटेम्प्ट फॉर. क्रेविंग मीन्स लॉन्गिंग, कंहिंजी सिक लॻणु, सिक हुजणु. डिज़ायर, ख़्वाहिश हुजणु. क्रेविंग फॉर थींदो. एस्टीम मीन्स रिस्पेक्ट, इज़त. त एस्टीम फॉर. ही हैज़ ग्रेट एस्टीम फॉर हिज टीचर्स. फिटनेस सां बि प्रेपोजिशन फॉर लॻंदी आहे. फिटनेस मीन्स सूटेबिलिटी, एप्रोप्रिएटनेस. श्योरिटी. त श्योरिटी मीन्स यकीन दहानी, वारंटी, पक. त इन सां बि प्रेपोजिशन फॉर इस्तेमालु थींदी. त हाणे इहे वर्ड्स असांखे ईअं एज़ इट यादि करणु. अपॉर्चुनिटी फॉर, बसि इहा अपॉर्चुनिटी ते फॉर ई प्रेपोजिशन इस्तेमालु थींदी. चांस. फॉन्डनेस. त फॉन्डनेस सां बि प्रेपोजिशन फॉर इस्तेमालु थींदी आहे. फॉन्डनेस माना चाह या लाइकनेस. अफेक्शन फॉर. गारंटी या अश्योरेंस, सिक्योरिटी. इहे हिन जा सिनोनिम्स आहिनि. त इन सां गॾु तव्हां प्रेपोजिशन बि यादि कंदा हलो ऐं इन्हनि जा सिनोनिम्स बि यादि थी वेंदा तव्हांखे. त गारंटी जी सिनोनिम एश्योरेंस थींदो ऐं प्रेपोजिशन फॉर यूज़ थींदी हिन सां. पिटी. पिटी जी ॿ माना हूंदियूं आहिनि. शेम हिकिड़ो ऐं ॿियो वरी फीलिंग ऑफ सिंपैथी, कंहिंजे लाइ माना हमदर्दी महसूसु करण खे बि असां पिटी चवंदा आहियूं ऐं वरी शेम महसूसु थियण खे बि पिटी चवंदासीं. त हू पॉज़िटिव थींदो सेंस, हू नेगेटिव. त सेंटेंस जे हिसाब सां पोइ असां हिन जो सिनोनिम सिलेक्ट कंदासीं. पिटी सां प्रेपोजिशन ऑन बि यूज़ थींदी आहे. फॉर एग्ज़ाम्पल, ही टुक पिटी ऑन हर. हिन खे हुन ते रहम आयो.
leisure मतलब वांद काई, free time, spare time, leisure for. I have no leisure for extra works. I have no leisure for hotels. At leisure बि हूंदो आहे, मतिलबु असां ईअं चऊं त शी इज़ एट लेजर नाउ डेज़, माना हू हिन महिल वांदि कई वारे टाइम में आहे. मैच माना उनजो काउंटर पार्ट मैच फॉर, शायदि हाफ़िरदी इज़ नो मैच फॉर, ईअं चई सघूं था. मोटिव मीन्स मोटिवेशन या रीज़न, ड्राइव कहिड़ी आहे, मोटिवेशन कहिड़ो आहे, रीज़न कहिड़ो आहे कंहिं कमु करण जो, इनखे मोटिव चवंदा आहियूं. मोटिव मीन्स मोटिव्स ते प्रीपोजिशन फॉर इस्तेमालु थींदी. नीड मीन्स वांट फॉर. कंपनसेशन फॉर, कंहिं बि ज़ियान ऐं नुक़सान जो जेको असां हुनजो ओतिरो ई रिपरेशन ॾींदा आहियूं, रिटर्न ॾींदा आहियूं हुनखे, त असां हुनजो हर्जानो चऊं ईअं खणी, त हुनखे असां रिटर्न फॉर लॉस या रेपरेशन या कंपनसेशन चवंदा आहियूं. कंहिं बि नुक़सान जो जेको आहे हुनखे ॾियणु, वापसी ॾियणु, नुक़सान जी भरपाई करणु. पार्शलिटी मीन्स बियासनेस, कंहिं हिक जी साइड वठणु, वन साइडेडनेस. पार्शलिटी चवंदा आहियूं हिनखे, माना पार्शल हूंदो आहे जेको माण्हू, उहो हिक ई माण्हू जी साइड वठंदो आहे, ॿिए खे न ॿुधंदो आहे. त पार्शलिटी फॉर मीन्स बियासनेस फॉर. पैशन डिज़ायर क्रेव फॉर. प्रीटेक्स्ट जो हूंदी आहे एक्सक्यूज़, माना को बि अक्सर करे माना को कूड़ो फॉल्स एक्सक्यूज़ हूंदो आहे या जस्टिफिकेशन हूंदी आहे, हिनखे प्रीटेक्स्ट चवंदा आहियूं. प्रीटेक्स्ट फॉर. रिलिश मीन्स डिलाइट, रिलिश फॉर. रिमोर्स मीन्स रिग्रीट, पछताव हूंदो आहे, हिनखे रिमोर्स चवंदासीं. रेप्यूटेशन, कंहिं माण्हू जी रेप्यूटेशन हूंदी आहे, का हिकिड़ी स्टेटस हूंदो आहे, माण्हुनि जी नज़रुनि में व्यू छा आहे, इनखे रेप्यूटेशन चवंदा आहियूं. रेप्यूटेशन फॉर. ऐं इहे कुझु वर्ड्स हुया जेके असां पढ़ियासीं, ऐं इहे नाउन्स आहिनि जेके मोस्ट इम्पॉर्टेंट आहिनि नाउन्स, जिन सां प्रीपोजिशन फॉर लॻंदी आहे. तव्हां इहे ई लिस्ट ठाहे करे ऐं यादि करे छॾियो. इन्हनि खे बसि एज़ इट यादि करे छॾिणो आहे त भई इन्हनि लफ़्ज़नि सां जेकॾहिं इहे नाउन हूंदा त इहो ख़्यालु करिणो आहे. अगरि वर्ब इन्हनि मां को अची थो वञे त उन ते बि थी सघे थो प्रीपोजिशन अलॻि इस्तेमालु थिए, पर जॾहिं बि इहे नाउन तौरु इस्तेमालु थींदा त इन्हनि ते हमेशह प्रीपोजिशन फॉर ई यूज़ थींदी. इहे पोइ फार खणंदा प्रीपोजिशन पाण सां. सो दिस वॉज आवर टुडेस लेक्चर. थैंक यू वेरी मच. सी यू इन द नेक्स्ट वीडियो.